अस्सलाम वालेकुम साथियों, यहाँ मैं आज आपको बाबरा शरीफ और मुनव्वर ज़रीफ के बारे में बताऊंगा। ये याद रखिएगा, मेरी वीडियो में कभी कोई मनफी बात नहीं होती है। मैं कोशिश करता हूँ कि किसी भी अदाकार के मुस्बत पहलू को सामने रखकर वीडियो बनाऊं। पाकिस्तानी फ़िल्मी दुनिया में कई कहानियाँ ऐसी होती हैं जो सिर्फ़ फ़िल्मी पर्दे तक महदूद नहीं रहती। कुछ जज्बात असल ज़िंदगी में भी जन्म लेते हैं, कुछ मोहब्बतें ज़माने से छुपकर जीती हैं और कुछ अधूरी रहकर दिलों में हमेशा के लिए नक्श हो जाती हैं। आज हम बात करेंगे एक ऐसी ही अनकही मोहब्बत की कहानी, मुनव्वर ज़रीफ और बाबरा शरीफ की कहानी। मुनव्वर ज़रीफ एक ऐसा नाम जो पाकिस्तानी फ़िल्मी तारीख़ का वो सितारा है जो वक्त से आगे था। हंसी बिखेरने वाला फ़नकार जिसकी मिज़ाह में छुपी हुई संजीदगी शायद बहुत कम लोगों ने देखी। 1936 में पैदा होने वाले मुनव्वर ज़रीफ ने 1960 की दहाई में फ़िल्मी दुनिया में कदम रखा। उनकी कॉमेडी में ऐसा जादू था कि लोग सिनेमा घरों में उनके सीन का इंतज़ार करते थे, मगर इस शहंशाह कॉमेडी के पीछे एक हसास दिल छुपा था। जी, एक आशिक दिल। तो आइए यहाँ मैं आपको पहले बाबरा शरीफ का भी तारुफ करवा दूं कि वो किस तरह फिल्म इंडस्ट्री में आई। शरीफ घी वाला बज़ाहिर देसी घी का काम करता था। उसका घर लाहौर के मशहूर ज़माना बाज़ार हुस्न में था। उसका काम अच्छा चल रहा था कि ऐसे में उसके यहाँ एक बेटी पैदा हुई जिसका नाम फिरदौस रखा गया। उसके बाद दूसरी बेटी फ़ाखरा पैदा हुई और फिर 10 दिसंबर 1954 को तीसरी बेटी बाबरा ने जन्म लिया। जी हाँ, यही वही बाबरा शरीफ थी। 1970 में टीवी की एक वॉशिंग पाउडर के इश्तहार में बाबरा शरीफ पहली बार जलवा अफरोज़ हुई तो हर तरफ बाबरा शरीफ के चर्चे होने लगे। ये पहला मौका था कि किसी नई मॉडल को पहले ही इश्तहार से ये मकाम मिला कि वो एक रोल मॉडल के तौर पर उभर कर सामने आई। रातों रात बाबरा शरीफ इस इश्तहार के ज़रिए शोहरत की बुलंदियों पर पहुंच गई। टीवी और शोबिज़ के लोगों ने इस मॉडल से राब्ते किए और उसे अपने ड्रामों, फिल्मों और इश्तहार के लिए बुक करने लगे। मॉडलिंग की दुनिया की ये सुपरस्टार टीवी के कई ड्रामों में अपनी अदाकारी के जौहर दिखाने के बाद जब फिल्मी दुनिया में रुकी तो अपनी पहली ही फिल्म से कामयाबी की बुलंदी पर पहुंच गई। बाबरा शरीफ ने अपनी फ़नी कैरियर का आगाज़ कराची से किया। 1973 में फिल्म साज और हदायतकार नज़ीर सूफ़ी ने बाबरा शरीफ को अपनी फिल्म 1 और 1/11 में कास्ट किया। इस फिल्म की कुछ शूटिंग भी हुई, लेकिन ये फिल्म मुकम्मल नहीं हो सकी। फिल्म साज और हदायतकार और अदाकारा शमीम आरा की नज़र बाबरा शरीफ पर पड़ी और शमीम आरा ने बाबरा शरीफ को फिल्म भूल में कास्ट कर लिया। फिल्म भूल के हदायतकार एस सुलेमान थे। फिल्म भूल के मरकज़ी किरदारों में नदीम और शबनम मौजूद थे। मुनव्वर ज़रीफ भी इस फिल्म में मौजूद थे। फिल्म भूल की शूटिंग के लिए बाबरा शरीफ को कराची से लाहौर जाना पड़ा। सीनियर कैमरामैन अली जान ने फिल्म भूल के लिए बाबरा शरीफ का पहला सीन फिल्म बंद किया। यहाँ एक वाक़या आपको बताता चलूँ कि जब बाबरा शरीफ जर्द रंग के सूट में मलबूस शूटिंग के लिए पहुंची तो वहाँ मुनव्वर ज़रीफ भी मौजूद थे। फिल्म का ये सीन बाबरा शरीफ को मुनव्वर ज़रीफ के साथ ही फिल्माना था। बाबरा शरीफ को जर्द लिबास में देखकर मुनव्वर ज़रीफ ने बरजस्ता कहा, ए जर्दे दी प्लेट केथों आई है। बाबरा शरीफ मुनव्वर ज़रीफ के ये अल्फाज सुनकर नर्वस हो गई और रोने लगी। कैमरामैन अली जान और इस एस सुलेमान के समझाने पर वो खामोश हुई और फिर पूरे एतमाद के साथ फिल्म का सीन मुनव्वर ज़रीफ के साथ इस तरह फिल्म बंद करवाया कि पूरा यूनिट बाबरा शरीफ से मुतासर हुए बगैर नहीं रह सका। फिल्म भूल की तकमील के दौरान ही एस सुलेमान ने बाबरा शरीफ को अपनी फिल्म इंतज़ार में कास्ट कर लिया। फिल्म इंतज़ार में नदीम, शबनम और मुमताज़ भी काम कर रहे थे। फिल्म इंतज़ार भूल से पहले 9 अगस्त 1974 को रिलीज़ हो गई। ये बाबरा शरीफ की पहली रिलीज़ होने वाली फिल्म थी। फिल्म इंतज़ार एक कामयाब फिल्म थी। 1975 में बाबरा शरीफ की एक ब्लॉकबस्टर फिल्म मेरा नाम है मोहब्बत सिनेमा घरों की जीनत बनी। ये एक रोमानी और नगमाती फिल्म थी।
اس فلم میں بابرہ شریف کے ساتھ غلام محی الدین تھے۔ دونوں نے فلم میں کمال کی اداکاری کا مظاہرہ کیا تھا۔ خاص طور پر بابرہ شریف نے ایسی کمال اداکاری کی تھی کہ دیکھنے والے اس سے متاثر ہوئے بغیر نہیں رہ سکے۔ بابرہ شریف نے فلم میرا نام ہے محبت میں ایک محبت کرنے والی معصوم لڑکی روشی کا کردار نبھایا تھا۔ فلم میرا نام ہے محبت پڑوسی ملک چین میں بھی چینی زبان میں ڈبنگ کر کے نمائش کے لیے پیش کی گئی، اور چین میں بھی فلم میرا نام ہے محبت نے چینی عوام کی خوب پذیرائی حاصل کی، ان کے دل جیتے۔ بابرہ شریف اور غلام محی الدین کا نام چین میں بھی اس فلم کی وجہ سے پاپولر ہو گیا۔ اس فلم کے بعد بابرہ شریف نے خوب شہرت سمیٹی۔ بابرہ شریف نے اپنے پورے فلمی کیریئر میں کبھی بھی اپنی ہم اثر اور ہم پیشہ ایکٹریس اور ماڈلز کے لیے نہ سازشوں کے جال بنے اور نہ ہی کسی کو نیچا دکھانے کے لیے اپنی توانائی ضائع کی۔ بابرہ شریف اپنے چھوٹے قد کے باوجود کئی سروقد نامور ہیروئنز کے مقابلے میں ہمیشہ قد آور نظر آئی۔ یہاں میں ایک اور واقعہ کا ذکر کروں گا کہ اداکار دلیپ کمار کے نام سے کون واقف نہیں ہے۔ وہ بھارتی فلم انڈسٹری کے ایک عظیم اور ہمیشہ یاد رکھنے جانے والے اداکار ہیں۔ ایک زمانہ اپنے دور میں ان کا دیوانہ تھا، لیکن یہ بڑے اعزاز کی بات ہے کہ ایک موقع پر دلیپ کمار نے خود بابرہ شریف کے فن کے بارے میں برہملہ اظہار کیا۔ جب ایک بھارتی فلم ساز نے اپنی فلم راستہ میں دلیپ کمار کو کام کرنے کی آفر کی تو دلیپ کمار نے اپنے کردار کو دیکھتے ہوئے یہ شرط رکھی کہ اس فلم میں میری بیوی کا جو کردار ہے وہ اگر پاکستانی اداکارہ بابرہ شریف کرنے کے لیے رضامند ہو جائے تو میں اس فلم میں کام کرنے کے لیے تیار ہوں۔ جن فن اداکاری کی اکیڈمی کسی کے بارے میں ایسی بات کہہ دے تو اس کے فن کے بارے میں اور کیا کہا جا سکتا ہے۔ پاکستان کے سب سے کم عمر ہیرو اشر کے ساتھ بابرہ شریف نے فلم آگ میں کام کیا اور ان کے کام کو سراہا گیا۔ وہیں سینئر اداکار محمد علی کے ساتھ فلم نشیمن میں بھی بابرہ شریف نے کامیابی سمیٹی۔ ایسی مثال فلمی کیریئر میں کسی اور ہیروئن کی نہیں ملتی۔ بابرہ شریف نے جب فلموں میں اداکاری کا آغاز کیا اس وقت زیبا، رانی، دیبا، ممتاز اور شبنم اور آسیہ کا فلمی دنیا پر راج تھا۔ اس کے بعد وقت بدلا، انجمن، نادرہ، نیلی، ریما، گوری، کویتا، مدیحہ شاہ اور کچھ غیر ملکی اداکارائیں بھی پاکستانی فلم انڈسٹری میں نمودار ہوئیں، لیکن ان سب میں بابرہ شریف اپنے مقام پر نمایاں نظر آئی۔ 147 فلموں میں کامیابی سے اداکاری کرنے والی بابرہ شریف نے اپنی ایک ذاتی فلم کشمیر کی بیٹی بنانے کا ارادہ کیا۔ 1988 میں کشمیر کی بیٹی کی ہدایت کاری کے لیے انہوں نے ہدایت کار حسنین کی خدمات حاصل کی۔ یہ ایک بہت ہی اعلیٰ درجے اور جرأت مندانہ موضوع پر مبنی بننے والی فلم تھی۔ فلم کے کچھ سین مکمل کر لیے گئے تھے، لیکن بدقسمتی کہ بابرہ شریف اپنی اس فلم کو مکمل نہیں کر سکی۔ بابرہ شریف نے فلم انڈسٹری کو بے شمار کامیاب فلمیں دی، جیسے میرا نام ہے محبت، شبانہ، پیار کا وعدہ، مہمان، سلاخیں، مس ہانگ کانگ، مس کولمبو اور تلاش وغیرہ۔ یہ تھی بابرہ شریف کی بائیوگرافی۔ کہا جاتا ہے کہ بابرہ شریف نے فلموں میں کام لینے، خود کو انڈسٹری میں ان رکھنے اور بڑے بڑے پروجیکٹس کا حصہ بننے کے لیے اپنے وقت کے عظیم کامیڈین فنکار منور ظریف کا سہارا لیا۔ کہا تو یہ بھی جاتا ہے کہ شادی شدہ منور ظریف بابرہ شریف کی زلفوں کے اسیر تھے، اور کچھ لوگوں کا یہ بھی دعویٰ ہے کہ بابرہ شریف نے کام نکلوانے کے بعد منور ظریف سے بے وفائی کی تھی، جو منور ظریف سہ نہیں سکے اور یہ روگ دل میں پال کر دنیا سے رخصت ہو گئے۔ لیکن بابرہ شریف نے اپنے ایک انٹرویو میں کہا کہ منور ظریف ایسے اداکار تھے جن کا پورے برِ صغیر میں ثانی نہیں۔ میں نے ان کے ساتھ 3 فلموں میں کام کیا اور ان کے ساتھ کام میری زندگی کے یادگار لمحات جیسے ہیں۔
बाबरा शरीफ ने कहा कि मुनव्वर ज़रीफ के हवाले से बाज़ लोगों ने मुझे बताया कि वो मुझ में दिलचस्पी लेते हैं, लेकिन उन्होंने कभी इसका इजहार नहीं किया। ये था बाबरा शरीफ साहब का एक इंटरव्यू में कही गई बात। रिवायत ये भी है कि मुनव्वर ज़रीफ जो कि बाबरा शरीफ की जुल्फ़ के असीर थे, उन्होंने बाबरा शरीफ से शादी की ख्वाहिश का भी इजहार किया था, मगर बाबरा शरीफ उस वक़्त अपने कैरियर पर फोकस थी। यहाँ शायद बाबरा शरीफ ने मुनव्वर ज़रीफ के जज्बात को संजीदा नहीं लिया। इस कहानी का कोई हतमी जवाब कभी सामने नहीं आया, लेकिन कहा जाता है कि मुनव्वर ज़रीफ को इस मोहब्बत में दिल शिकस्तगी हुई। 1976 में जवानी की उम्र में ही मुनव्वर ज़रीफ दुनिया से रुखसत हो गए। उनके मदह, उनका फ़न और शायद उनकी मोहब्बत सब कुछ पीछे रह गया। बाबरा शरीफ ने इस मोहब्बत पर कभी खुलकर बात नहीं की और शायद यही खामोशी इस कहानी को और ज़्यादा पुरअसर बनाती है। आज भी ये सवाल मौजूद है, क्या ये सिर्फ़ एक फ़िल्मी अफसाना है या वाकई एक दिल की बेकरारी थी जिसे ज़माना सुन न सका। कुछ दोस्त, कुछ सहाफ़ी और फिल्मी शख्सियात इस कहानी की तस्दीक करते हैं, लेकिन असल हक़ाइक़ जिसको मालूम है वो खामोश है, यानी बाबरा शरीफ, जो आज भी हयात हैं और अच्छी ज़िंदगी गुजार रहे हैं। आपने ये वीडियो देखी, अगर आपको कोई बात मालूम हो तो आप कमेंट करके मुझे बताइएगा। इसके अलावा आप मेरे चैनल को सब्सक्राइब करें, कमेंट लाजमी करके बताइए मुझे, अपने ख़यालात का इजहार कीजिए, वीडियो को लाइक भी कीजिए। बहुत बहुत शुक्रिया। शाद रहें, आबाद रहें, खुश रहें। आपका मुखलिस दुआ गो सैयद अतहर अली नायाब।